म्यूजिक बाय आर्यन बाबू। डीजे वैसे किसर डीजे वैसे किसर डीजे वैसे किसर हम बानी परेशान तनी दे दो ध्यान फिर मिली नहीं मौका हम आइब ना बिहान तनी मजबूरी बुझो हम बानी परेशान तनी दे दो ध्यान फिर मिली नहीं मौका हम आइब ना बिहान रख लो लोकेशन तू पहचान के ए गूगल तनी तने बता दो घर कहां बाटे जानो के ए गूगल तनी तने बता दो घर कहां बाटे जानो के अरे बता दो घर कहां बाटे जानो के डीजे वैसे किसर डीजे वैसे किसर डीजे वैसे किसर पहिला बेर आइल बानी एही से भुलाइल बानी भेट करे गावे हे ओकरा फोन हमके कइले रहली एतने बतइले रहली घर के पीछे बाटे पोखरा अरे कहीं जानो तनी पहिला बेर आइल बानी एही से भुलाइल बानी भेट करे गावे हे ओकरा फोन हमके कइले रहली एतने बतइले रहली घर के पीछे बाटे पोखरा पहिली मिलके जाइब हम ठान के ए गूगल तनी तने बता दो घर कहां बाटे जान के ए गूगल तनी तने बता दो घर कहां बाटे जान के बता दो घर कहां बाटे जान के डीजे वैसे किसर डीजे वैसे किसर डीजे वैसे किसर आवत समझाई तोहके बात हम बताई तोहके दिलवा के हाल के मिलल जरूरी बाटे बहुत मजबूरी बाटे के सब कमाल के कहना बुझत रहो मजबूरी बा आवत समझाई तोहके बात हम बताई तोहके दिलवा के हाल के मिलल जरूरी बाटे बहुत मजबूरी बाटे के सब कमाल के बताई बता जाइब टाटी खान के ए गूगल तनी तने बता दो घर कहां बाटे जान के ए गूगल तनी तने बता दो घर कहां बाटे जान के अरे बता दो बीएस रिकॉर्डिंग स्टूडियो केसरिया।